मेरी आवाज नहीं, देखिए वो है घर, ये है दुआरी, यहीं पे आना जाना है हम लोग का। बक्सर है घर, यहाँ है दुआरी, ये सब अपने लोग। एक बार फिर से जोरदार ताली बजाना लोग तो भैया। यहाँ आप जितना नहीं सोची होंगी उससे कहीं ज्यादा हमारे भाई लोग प्यार देंगे आपको। बहुत अच्छा लगा आप दुआरी में आए, और मैं चाहूँगा बस अच्छे से इनको बैठाया जाए सम्मान के साथ। इसके बाद अगर हाँ हम गाते हैं, इसके बाद भाई लोग चाहे लोग तो डांस होगी, लेकिन अभी गाना के बाद आइए हाँ जल्दी हमारा रहते बोल रे पगली गाना सुनने पड़ा कि हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। बोल ना रे, कौन जिला भैया? बुझा तो अगला संसदीय लड़िए रोहतास जिला। अच्छा हुआ का हट जिला रोहतास, गांधी लड़की। हाँ हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। सुना तोरा के कौन हाथ लगा दी जबल बगावा जिंदा। लइका कह दिया कि मिले ना यही पापा भैया के डरे, जान हो खतरा बढ़ल बाटे घरे। मिले ना यही पापा भैया के डरे, जान हो खतरा बढ़ल बाटे घरे। हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। तोरा के कौन हाथ लगा दी बोले भगवा जिंदा बा। धन्यवाद ना। पहले लोग जानते स्कॉर्पियो से चले ना, फॉर्च्यूनर में तेल ज्यादा लगता। बहुत बहुत धन्यवाद। अरे हो थैंक यू आंसू बाबा। मैं तोरे न मारे भैया तो गुंडा पे कौन ते फौकता रे। अरे तो तोरा मिजाज में ते लौकता रे। हमारा में अरे कौन चुप लागेला, हमरा में कोनो कमी बा भैया? कोनो कमी है? तनी जोर से हाला करके बताओ लो। बोल ना बोल हमारा में अरे कौन चुप लागेला भैया हो। साउथ के हीरो वाला लुक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला। यार हमर बाण में बंदूक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला। यार हमर बाण में बंदूक रखेला। गुंडा पे कौन ते फौकता रे, गरम मिजाज में ते लौकता रे। गुंडा पे कौन ते फौकता रे, गरम मिजाज में ते लौकता रे।
साउथ के हीरो वाला लुक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला, यार हम मोड़ में बंदूक रखेला। साउथ के हीरो वाला लुक रखेला, यार हम मोड़ में बंदूक रखेला। बढ़िया बिजनेस बता देला हमारा चंदन यादव भाई की तरफ से। अब मैं क्या बोलूं, मैं दिया आपने उससे तेगुना दे दिया, लेकिन मैं अच्छा नहीं लग रहा है, लेकिन प्यार है भैया की तरफ से, बहुत सारा प्यार। अच्छा दोनों भाई के मिला के बहुत बहुत धन्यवाद। ठीक बा। अच्छा घर में जब बाप कमाला बेटा खातिर, जब बेटा कमाला केकरा खातिर, छोट भाइयों खातिर, और जब छोट भाई कमाए लगे तो बड़का भाई एकदम वैसे ही न छोड़े। हमारे भाई आज सुपर स्टार हैं, इससे बड़ी गर्व की बात क्या हो सकती है। हम ना बोलो पैसा के बारे में, बोले के मन रहे बाकी ना बोलो। बोला तेरा तेरे ट्रेंडिंग में आता तेरे भाई। ये 1500 देले हैं और उरा 500 इनका के देनी है। हम काहे बैठ गनी है कि हमरे को 5 लाख दे तब हम 15 लाख दे ना तो ना दे। जहिया शादी करब ओ शादी के दिने जितना खर्चा लागी खाए पिए वाला ना, तोरा बियाह में बहुत लोग जुटियन, होली मिलन समारोह देखले बनी हम। हाई स्टेज साउंड जितना म्यूजिशियन जितना लोग कलाकार लोग आई सब कर जीना हमारे तरफ से। पक्का भाई उतना करे जाके कमजोर ना जी। हम जानत नहीं बाकी वो दिन मत कह दे कि अयोध्या शूटिंग जिसको मानता हूँ दिल से मानता हूँ। प्यार है कि आज हम भी बैठ के आपका गाना सुनते हैं, आप भी हमारा बैठ के गाना सुनते हैं। आपके जैसा कोई नहीं। आज के समय में भैया घड़ी अपने अपने में नहीं खेत बना, हमें वो गाना बोल रही कि अपने में लड़ के विवाद हो खता, पूरा भोजपुरी बर्बाद हो खता। सुनी चोर बाटे वो है जे साथ हो खता। तो जमीन सर्वे हो रहा तो आपस में लोग लड़ाई कर ले हैं। हमनी यहाँ सर्वे होके लगे तो मैं मार मार के देखो कि 20-25 को मॉडल हो जाएगा कि चोर बाटे वो है जे साथ हो खता, पूरा भोजपुरी बर्बाद हो खता। हमी ने की कहत कि हमके दूध के धोवल बानी, गोलू भाई चंदन भैया सिंगर हैं आप लोग, हमी ने कहत निशान भाई बैठल बानी हम दूध के धोवल हई, हमरो से ट्यून छुआ जाला, हम क्यों के गाना गाली ना तो एकरा में शरण कैसन बोल दे भाई हम तोर गाना गोले बानी। अगर तोरा बुरा लगता तो स्पेशल क्रेडिट में नाम दे दो, ना होगा तो कोलैब कर लो। आजकल लोग कोलैब करता है कि मैं ना गाई। हां अच्छा भाई रे ना गाई, जो प्राइवेट कोई नहीं कोनी एगो गाना से क्यों के किस्मत लिखाइल बा। लेकिन चली सबके अपन अपन बात बा, लेकिन कहे गो भैया चार जिला में बोले तूती के कर मचाल बाजे छूती। बगला जिला चार जिला में बोले तूती के कर मचाल बाजे छूती। ऐसन ऐसन गुंडा के और रूपा देखत कुछ करत रस भाई हम। अच्छा लाइट कबल ऐसे से हम का समझी तन देखा भैया हम लोग को प्रॉब्लम समझो। ऐसन ऐसन गुंडा के हम कुक रखिला, ऐसन ऐसन गुंडा के हम कुक रखिला।
लुक रखेला यार हमर डांड में बंदूक साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमर डांड में बंदूक रखेला बदमाश हमारा के संतोष पागल बुझले बड़ू हाँ भाई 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 इन्हें अवतारा खातिर एगो लाइन याद पड़ गइल कि अंडा तहार आमलेट भइल बा गलतियां सोच बोलो अंडा से क्या होता है फोड़ के आमलेट बहुत कुछ पता है अंडा से क्या होता है तोरा क्या बहुत कुछ होता है हमने के आमलेट बनेला हम भले मतलब देखले बनी हम अंडा तोहार आमलेट भइल बा लागे कि हई दुआरी में भेंट भइल बा कहीं ऐसा तो नहीं कि हमारा चंदन भैया अरुण भैया से भेंट करते रहे मुंबई में कि बाड़ू के कहरा से गोरिया हो से जवानी चॉकलेट भइल बा इनकर जवानी के बारे में कही लाइन बोलो सिस्टम तहार अपडेट भइल बा हम जब हत्ती चुकी रही तब वो ऐसने रहली हमारे को हत्ती चुकी हो गई तब वो ऐसने बाड़ी भगवान करे जवानी बनल रहो बोला ही खातिर माइक मिलल बा हम तो बहुत कम बोलता नहीं कम बोले में हम की नहीं ना कि जैसे सिस्टम तहार अपडेट भइल बा जैसे जियो के इंटरनेट भइल बा कि बाड़ू बाड़ू के कारा से धनिया हो से बाड़ू के कारा से धनिया हो से तो जवानी चकल बाड़ू के कारा से गोरिया हो से जवानी चकल एगो मेजर में आज हाफ कम कम एक बाद हम यहाँ से विदाई ले